أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم آمن الرسول بما أنزل إليه من ربه والمؤمنون كل آمن بالله وملائكته وكتبه ورسله لا نفرق بين أحد من رسله وقالوا سمعنا وأطعنا غفرانك ربنا وإليك المصير صدق الله العلي العظيم. درود شريف پڑھو. اللهم صل على سيدنا وسندنا وحبيبنا ومولانا محمد النبي الأمي وعلى آله وبارك وسلم عليه بعدد كل معلوم لك دائما أبدا. اللہ تبارک و تعالی جا تواں اساں جے مٿاں अणगणिया करम ऐं एहसान आहिनि जो अल्लाह रब ज़ुल-जलाल तव्हां असांखे इशा जी निमाज़ बा जमात नसीब फरमाई ऐं उन खां पोइ क़ुर पाक जे हिन बाबरकत दर्स क़ुर जे महफ़िल में विहण जी तौफ़ीक़ बि इनायत फरमाई। सूरतुल बक़रा जूं आख़िरी आयतूं हली रहियूं आहिनि, हिकिड़ी आयत बाक़ी आहे। 285 नंबर आयत तिलावत कई वई, बाक़ी हिकिड़ी आयत आहे 286। ही सूरतुल बक़रा जूं आख़िरी ॿई आयतूं फ़ज़ीलत जे एतबार सां तमामु आला ऐं उत्तम आहिनि। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन फरमायो त अल्लाह तबारक व तआला ही ॿई सूरतूं मूंखे उन ख़ज़ाने ख़ासि मां कढी ॾिनियूं आहिनि जेको ख़ज़ानो अल्लाह तबारक व तआला जे अर्श जे हेठि आहे। ख़ासि ख़ज़ाने मां ख़ासि तोहफ़े तौर ते अल्लाह तबारक व तआला मूंखे ही ॿ आयतूं ॾिनियूं आहिनि, सूरतुल बक़रा जूं आख़िरी ॿ आयतूं। पोइ हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन फरमायो जीअं ख़ासि नेमत आहिनि, सॼो क़ुर नेमत आहे, अखर अखर नेमत आहे, पर के सूरतूं वधीक फ़ज़ीलत रखनि थियूं, के आयतूं अञा वधीक, आयतुल कुर्सीअ जी फ़ज़ीलत अञा वधीक। वरी हिननि आयतुनि जी त अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त ख़ुदा जे ख़ासि ख़ज़ाने जेको अर्श जे हेठां आहे उन मां मूंखे तोहफ़े तौर ते मिलियूं आहिनि। ऐं हिकिड़ी ॿी रिवायत जे अंदरि ईंदो आहे त अल्लाह तबारक व तआला हिन दुनिया जे पैदा करण खां 2000 साल पहिरियां पंहिंजे कुदरत ख़ुदाबंदीअ जे हथ सां ही ॿ आयतूं लिखियूं ऐं उन्हनि खे तिलावत फरमायो। क़ुर अल्लाह जो कलाम आहे न, ख़ुदि तिलावत फरमायो। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमायो त पोइ तव्हां मुंहिंजा उम्मती हो, तव्हां बि हिननि ॿिन्हिनि आयतुनि खे यादि कयो, पंहिंजे घर वारनि खे, पंहिंजे नियाणियुनि खे, पंहिंजे बचड़नि खे यादि करायो। जंहिं माण्हूअ राति जो इशा नमाज़ खां पोइ ही ॿ आयतूं पढ़ियूं, सॼी राति उन जे तहफ़ुज़ जे लाइ इहे ॿ आयतूं काफ़ी आहिनि। अल्लाह तबारक व तआला उन जी हिफ़ाज़त जो बंदोबस्त अहिड़ी तरह सां मज़बूती सां फरमाईंदो। पोइ हज़रत उमर, हज़रत अली रज़ी अल्लाह तआला अन्हुमा ॿई सहाबी सॻोरा इन्हनि रिवायतुनि जे पढ़ण खां पोइ फरमाईंदा हुआ त असां त सम्झूं था त को बि अक़ुल वारो मुस्लमान हिननि ॿिन्हिनि आयतुनि खे यादि करण खां महरूम न रहंदो, ऐं कोई बि सियाणो अक़ुल वारो मुस्लमान राति जो हिननि ॿिन्हिनि आयतुनि जे पढ़ण खां सवाइ न सुम्हंदो, माना पढ़ी सुम्हंदा कयो, एतिरो ताक़ीद कयो वियो। पोइ हिननि आयतुनि जे नाज़िल थियण जी ज़रूरत छो पई, कहिड़ो कारनामो हो उन वक़्तु जो ही आयतूं नाज़िल थियूं। अल्लाह तबारक व तआला ख़ुसूसी तौर ते इनाम तौर ते नाज़िल फरमायूं। गुज़िरियल आयतुनि में उन जो कुझु ख़ुलासो हक़ीक़त बयानु थी चुकी आहे। यकीनन तव्हांखे कलो की आयत मां बयानु थियल लफ़्ज़ यादि हूंदा। अल्लाह ताला फरमायो वइन तुबदू मा फी अनफुसिकुम औ तुख़्फूहु युहासिबुकुम बिल्लाह। अल्लाह रब ज़ुल जलाल फरमायो जेको कुझु तव्हां पंहिंजे दिलि में छुपायो था या ज़ाहिर कयो था, अल्लाह उन जो हिसाब तव्हां सां कंदो। इहो लफ़्ज़ तमामु वॾो हो। साईं जेको अमल कयूं पोइ चङो या बुरो उन जो हिसाब थिए त ॾेई वेंदासीं। कयो आहे जो जहिड़ो बि अमल कयो आहे त हिसाब ॾींदासीं। साईं जेको दिलि में सोचियो आहे, दिलि में छुपायो आहे, उनजो बि हिसाब अल्लाह तबारक व तआला फरमायो युहासिबुकुम बिल्लाह, अल्लाह हिसाब कंदो आहे।
जेका भी दिल में छुपायो था या ज़ाहिर कयो था, माना दिल में जेको विसो ख्याल अचे तो वो पूरो कयूं या न, उनजो भी हिसाब। हदीस पाक जे अंदर त ईअं बि चयो वियो, चङाईअ जो इरादो कयो आहे, पोइ चङाई तव्हां खां न बि थी सघी त बि सवाब मिलंदो। साईं हिन में त फ़ाइदो आहे। बाज़ औक़ात बुराईअ जो इरादो कंदा आहियूं, पोइ बुराई कंदा आहियूं त हुनजी सज़ा मिलंदी, हदीस पाक चवे थी। पर जे बुराईअ जो इरादो कयो आहे, बुराई न कई आहे, त साईं हदीस पाक ईअं बि चवे थी हुनजो मुहासिबो कोन्हे। पर हीअ क़ुर पाक जी आयत त चवे थी जेको बि बुरो ख़्याल दिल में आंदो आहे, जेको बि उनजो ज़ाहिर कयो या उनखे लिखायो, ख़ुदा हिसाब वठंदो। साईं ॾाढी मुश्किल आहे इहा ॻाल्हि। सहाबा किराम जॾहिं इहे लफ़्ज़ ॿुधा, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन वटि दाऊं करणु लॻा। साईं दिल में विसविसा ख़्यालात त हज़ारों क़िस्म जा अचनि था। कॾहिं कॾहिं असां ख़्यालात दिल में आणणु न बि चाहींदा आहियूं, पाण वटि अची वेंदा आहिनि। ख़ुसूसन जॾहिं निमाज़ में नफ़िल में शुरू थींदा आहियूं, जिन ख़्यालात जे तरफ़ क़तान हक़ीक़त में वञणु न चाहींदा आहियूं, निमाज़ में अहिड़ा ख़्यालात अची वेंदा आहिनि। या निमाज़ खां सवाइ बि माण्हू ख़ामोशीअ सां वेठो आहे, अहिड़ा ख़्याल विसविसा दिमाग़ में अची वेंदा आहिनि जेके हक़ीक़त में करणु कॾहिं बि न चाहींदा आहियूं। साईं पोइ हुनजो हिसाब थींदो। साईं त ॾाढो मुश्किल आहे। साईं पोइ बची कोन सघंदासीं, मरी वियासीं, हड़ वई हली। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जॾहिं सहाबा किराम जो इहो ॿुधो त चवनि था त हड़ वई। ऐं क़ुर पाक जी आयत ॾाढी ॾुखी लॻी हिननि खे, जो अल्लाह ताला जो हिसाब हिननि खे ॾाढो ॾुखियो थो लॻे। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त बनी इसराइल जे माण्हुनि वांगुरु एतिराज़ करणु शुरू कयो अथव। ॿुधंदा वञो, अमल कंदा वञो, मञींदा वञो बसि। सहाबा किराम जॾहिं अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी ज़ुबान मां इहे लफ़्ज़ ॿुधा त हुज़ूर जन असांखे बनी इसराइल जे माण्हुनि सां तशबीह ॾींदे महिणो ॾियणु फरमाइनि था त तव्हां बि बनी इसराइल जे क़ौम वांगुरु एतिराज़ करणु शुरू थिया हो। यादि हूंदो हिते तव्हांखे हिन लफ़्ज़नि सां यादि अची वियो हूंदो उहो वाक़ियो त बनी इसराइल जे क़ौम जे माण्हुनि खे अल्लाह ताला फरमायो हो त हे माण्हू जेको न तव्हांजो मरी वियो आहे, का बि गऊं कुही करे हिन जो गोश्त जो टुकड़ो हणोसि त तव्हांजो माण्हू ज़िंदा थींदो, ॻाल्हाईंदो। पोइ हुननि एतिराज़ कया, गऊं कहिड़ी हुजे, रंग जी कहिड़ी हुजे, उमिरि जी केतिरी हुजे, कम में वहू छल हुजे की न हुजे, ऐं जेको आहे जवान हुजे की न पोड़ी हुजे, वियायल हुजे की न अञा ईअं जेको आहे वहोड़ी हुजे, अजाया सुवाल कयूं फासी विया। अल्लाह ताला जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन एॾा इशारो कंदे खोड़ सारनि ॻाल्हियुनि बनी इसराइल जे माण्हुनि जा एतिराज़ हुआ। पाण फरमाऊं त तव्हां बि बनी इसराइल वांगुरु एतिराज़ करणु शुरू कया आहिनि, इनकार करणु शुरू कया। कॾहिं खां ईअं थियो? ॿुधंदा वञो, अमल कंदा वञो बसि। सहाबा किराम जॾहिं अल्लाह जे रसूल जे ज़ुबान मां इहे लफ़्ज़ ॿुधा त चवंदा हुआ, समिअना व अताना गुफ़रानक रब्बना व इलैकल मसीर। साईं ॿुधोसीं, मञियोसीं, रब साईं तोखां ई बख़्शिश जी उमेद रखूं था, छो त हिकु ॾींहुं तोॾां ई मोटी अचिणो आहे। इहे लफ़्ज़ जॾहिं सहाबा किराम फरमाया, ज़ुबान तां लफ़्ज़ जॾहिं उन्हनि जे तां निकिता त अल्लाह जे रसूल चयो आहे, ॿुधो ऐं मञियो। साईं असां बि समिअना व अताना, ॿुधोसीं बि मञियोसीं बि, इताअत बि कईसीं बसि। पोइ ॾुखिया थियूं या अॻिते सुखिया थियूं, बसि ॿुधोसीं, अमल कयोसीं। साईं तोखां बख़्शिश जी उमेद तलब था रखूं, हिकु ॾींहुं तोॾे ई मोटी अचिणो आहे। इहे लफ़्ज़ जॾहिं सहाबा किराम जे ज़ुबान तां निकिता, अल्लाह तबारक व तआला खे इहा ॻाल्हि एॾी पसंदि आई त मुंहिंजे हबीब, हालांकि मुफ़स्सिरनि लिखियो आहे, मुफ़्ती शफ़ी अहमद रहमतुल्लाह अलैह बि लिखियो आहे, मौलाना अशरफ अली थानवी रहमतुल्लाह अलैह बि हिन ॻाल्हि खे लिखियो आहे त हुज़ूर सलातो सलाम जन खे बावजूदि हिन ॻाल्हि जे त इन आयत जो सॼो पतो अल्लाह ताला केतिरो हिसाब कंदो, केतिरनि ॻाल्हियुनि में माफ़ी ॾींदो, पकड़ केतिरी हिननि ॻाल्हियुनि ते, विसविसन वारे मामलात ते केतिरी पकड़ सख़्तु कंदो, केतिरी गिरफ़्त नरमीअ सां रखंदो, सॼी मालूमात हुई। पोइ पंहिंजे तरफ़ खां जवाबु ॾियण जे बजाए सहाबा किराम जो एतिराज़ ॿुधी करे ॼण त निहारनि पिया त मुंहिंजा रब साईं, हिननि खे जो एॾी ॻाल्हि इहा ॾुखी लॻी आहे, मां पंहिंजे ज़ुबान सां लफ़्ज़ कहिड़ा चवां, तसली ॾियां, तूं ॾे। अल्लाह तबारक व तआला उन तसलीअ जे लफ़्ज़नि खे बयानु करण खां पहिरियां तारीफ़ करणु फरमाई आमन रसूल, मुंहिंजे नबीअ बि मूंखे मञियो। अल्लाह ताला जी साराह करणु ॾिसजो, मुंहिंजे नबीअ बि मूंखे मञियो। बिमा उनज़िला इलैहि मिन रब्बी, मुंहिंजे नबीअ मुंहिंजे हर उन ॻाल्हि खे मञियो जेका मुंहिंजे तरफ़ खां मुंहिंजे नबीअ ते नाज़िल कई वई। साईं ॿियो, वल मोमिनून, मोमिननि बि मञियो।
उन दौर जे सहाबा किराम जी तारीफ़ तो क़ुरान करे ढकियल लफ़्ज़नि में। मुंहिंजे नबीअ ते जेका शइ नाज़िल थी उन बि मञियो, मोमिननि बि मञियो। कुल्लुन आमन बिल्लाह, सभिनी मञियो। उन दौर जा सहाबी त सभु थी विया न। हाणे वॾा वॾा जलील क़द्र सहाबी जेके अल्लाह जे रसूल वटि अची करे सवाल करे सघनि पिया, जेके एतिरी हिम्मत जुर्रत अल्लाह जे पैगंबर जे आॾो वेही करे सघनि पिया, उन्हनि अचे कयो त बाक़ी सॼी क़ौम उन्हनि जे पोयां। जीअं असां वटि हूंदो आहे कंहिं घर जो अॻवान सरबराह अचे करे कंहिं ॻाल्हि में बीहंदो आहे, बाक़ी सॼो घर हुनजे पोयां हूंदो आहे। ईअं कोन थींदो आहे त हे घर जे हिकिड़े भातीअ जे तरफ़ां हुजे, ॿिया भाती हुनजा मुखालिफ़ हुजनि त उन्हनि जे तरफ़ां न हुजे, वॾो सभिनी जे तरफ़ां हूंदो आहे। अल्लाह जी फरमायो सभिनी मञियो। मुंहिंजे नबीअ त मञियो, पर मुंहिंजे नबीअ जे आॾो मोमिननि बि मञियो, कुल सभिनी मञियो। साईं कीअं मञियो? हुननि त चयो समेना व अताना, ॿुधोसीं हिदायत कईसीं। तव्हां कहिड़े क़िस्म जी तारीफ़ कयो था? अल्लाह से फरमायो ॿुध त मां ॿुधायां तोखे कीअं था मञनि। आमन बिल्लाहि व मलाइकती, मञनि था अल्लाह जे ज़ात खे बि, व मलाइकती, अल्लाह जे मलाइकनि खे बि मञनि था, व कुतुबी, अल्लाह जे नाज़िल कयल आसमान खां किताब जेके आहिनि उन्हनि खे बि मञनि था, व रुसुली, ख़ुदा जा जेके रसूल वॾा वॾा, हिकिड़ा आहिनि नबी, ॿिया आहिनि रसूल। नबी तक़रीबन 1.25 लाख पैगंबर आहिनि, कमो पेश कुझु 1,24,000 कुझु घटि वधि बुज़ुर्गनि लिखियो आहे, एतिरा नबी पैगंबर गुज़रिया आहिनि। उन्हनि में रसूल 313, उन्हनि रसूलनि में 4 रसूल तमामु वॾा, इब्राहिम अलैहिस्सलाम, ईसा अलैहिस्सलाम, मूसा अलैहिस्सलाम, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। ऐं वरी इन्हनि 4 मां सभिनी जो ख़ातम रसूल इमामुल अंबिया हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जनन। हाणे अल्लाह जी फरमाए थो मुंहिंजे सभिनी रसूलनि खे बि मञनि था। ला नुफ़र्रिक़ु बैन अहदिन मिनहुम, मुंहिंजे इन्हनि रसूलनि मां कंहिं बि हिकु रसूल खे छॾनि नथा। नऊज़ बिल्लाह त हीउ पैगंबर कोन्हे, या हीउ आहे त हीउ न आहे, हिन खे मञूं था हिन खे नथा मञूं, ईअं बि कोन था चवनि, मञनि था सभिनी मुंहिंजे ॻाल्हियुनि खे। ऐं हीअं बि चवनि था वक़ालू, हीअं बि चवनि था समिअना व अताना, ॿुधोसीं इताअत बि कईसीं। गुफ़रानक रब्बना, रब साईं तुंहिंजे ई तरफ़ खां बख़्शिश जा तलबगार आहियूं। व इलैकल मसीर, ऐं सुहिणा अल्लाह तुंहिंजे तरफ़ ई असांखे कॾहिं मोटी अचिणो आहे। पोइ तो चयो आहे असांखे पंहिंजे पाक पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन हुकुम कयो आहे, असां मञियोसीं बसि। जेका बि ॻाल्हि आहे मञीसीं। इनखे चइबो आहे ईमान, इनखे चइबो आहे इताअत। ऐं इहा इताअत जंहिं बि कई आहे अल्लाह ताला हुनजी साराह कई आहे हिन लफ़्ज़नि सां। हाणे ॾिसो सम्झण जी ॻाल्हि आहे, हिते अल्लाह तबारक व तआला लफ़्ज़ फरमायो आहे मुंहिंजे नबी मञियो ऐं मोमिननि बि मञियो। कहिड़ा मोमिन? नाला वरिता विया? न। कहिड़े दौर जा मोमिन? नाला वरिता विया? न। क़यामत ताईं ईंदड़ जेके बि मोमिन हूंदा, क़ुरान पाक जे आयतुनि जे पढ़ण खां पोइ जे उनखे आयतूं सम्झ में अची थियूं वञनि त अल्लाह ताला हिननि आयतुनि में ही मसइला बयान कया आहिनि, सम्झ में थियूं अचनि, सम्झी वियो, पोइ अमल कयईं, पोइ त वाह वाह। पर जे सम्झ में न आयुसि, मुंझी पियो। क़ुरान पाक जी आयत त बीठी आहे पर सम्झ में नथो अचे। जीअं ही लफ़्ज़ अल्लाह साईं न फरमाए थो त तव्हांजे दिलि में जेको बि ख़्यालु आयो पोइ उनखे माण्हुनि जे ॾाढो ज़ाहिर कयो या लिकायो, मां हिसाबु कंदोमांव। जेको बि ख़्यालु आयो उनजो हिसाबु थींदो त पोइ त असां हिकिड़े सेकंड में, हिकिड़े मिंट में जेतिरा सेकंड आहिनि ओतिरा ख़्याल था अचनि। हिकिड़े मिंट में जेतिरा सेकंड आहिनि 60, असां वेहंदासीं ॻाल्हि किथां किथां ख़्यालु असांजो फिरंदो वेंदो। घर खां शुरू थींदासीं त दोस्तनि यारनि कारोबार धंधे आसमान ते वञी पुॼंदासीं। सभिनी ख़्यालनि जो हिसाबु थींदो। पोइ के ख़्यालात विस सां असांजा सुठा त के बुरा, के जाइज़ त के नाजाइज़, के बुछड़ा आहिनि बुराइनि जा त के नेकिन जा, पोइ सभिनी जो हिसाबु थींदो। मरी वियासीं पोइ त हाणे क़ुरान पाक जी आयत ॿुधीसीं पर दिमाग़ कमु न कयो त कीअं थींदो इहो। होॾे हदीस पाक बि चवे थी त अल्लाह ताला विसवसन ऐं दिलि में ईंदड़ गुमाननि ख़्यालनि जो हिसाबु न कंदो। क़ुरान जी आयत चवे थी त थींदो। हाणे कीअं करे कजे? हाणे मोमिन माण्हूअ जो कमु आहे, अदा मूंखे सम्झ में नथो अचे पर ख़ुदा जे ज़ात चयो सचो आहे, मूंखे सम्झ में कोन थो अचे। सोने हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी हदीस बि सची, क़ुरान बि सचो।
कीअं तत्बीक ॾिजे जो कंहिंखे सम्झाए सघां या मां बि मुतमइन थियां त हीअं मसइलो आहे। मूंखे बि नथो सम्झ में अचे, कंहिंखे सम्झाए बि नथो सघां, पर यार क़ुर चयो सचु आहे, नबीअ बि चयो सचु आहे, इनखे चइबो आहे ईमान। न बि सम्झ में अचे न त बि चए इनखे। हाणे सहाबा किराम उन वक़्तु जंहिं वक़्तु हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन हुननि खे फरमायो त बनी इसराइल वांगुरु तव्हां बि इनकार करणु शुरू थिया हो, मञीदा वञो, इताअत कंदा वञो, बसि पोइ हुननि सम्झो त कोन न, इन लफ़्ज़नि सां बसि इताअत कंदा विया। साईं समेना वाताना गुफ़रानक रब्बना व इलैकल मसीर। हाणे सहाबा किराम वांगुरु जंहिं बि ईअं चयो उहो बि इन मोमिननि जे लफ़्ज़ में शुमार आहे। ॼण त अल्लाह उन बाने जी बि तारीफ़ करे वियो। क़यामत ताईं जेको पैदा थींदो अहिड़े अक़ीदे सां क़ुर पाक खे मञींदो, उनजी बि ख़ुदा तारीफ़ कई आहे। ऐं जंहिंजी ख़ुदा तारीफ़ कई आहे, जेको माण्हू इन आयत जे ज़िमरे में अची वियो, जंहिंजी तारीफ़ क़ुर करे वञे, अल्लाह जी ज़ात करे वञे, उनखे ख़ुदा क़यामत जे ॾींहुं ईअं कीअं रुसवा कंदो। इंसान बेक़दरो आहे, अल्लाह ताला जी ज़ात वॾी क़दरदान आहे। इंसान नाजाइज़ी कंदो आहे, वमा रब्बुक बिज़ल्लामिल लिल अबीद। अल्लाह ताला फरमायो त मां पंहिंजे बाननि ते कॾहिं बि ज़ुल्म न आहियां कंदो। ऐं वकानल इंसान अजूला, इंसान जल्दबाज़ आहे पंहिंजे मामलात खे तय करण में। मां जल्दबाज़ी कोन कंदो आहियां, मुंहिंजा फ़ैसिला इंतिहाई समझदारी वारा हूंदा आहिनि, इंतिहाई डर ऐं मोहलत वारा हूंदा आहिनि। पोइ जे बंदो 100 साल खां पोइ बि पंहिंजे कोताहिनि तां मुड़ी वियो न, मां चवंदुमि तो कया ई कोन आॾो आहे, बसि न मुड़ी वियो त माफ़ी वरितई। ऐं इहे विस सां ख़्यालात जेकॾहिं अची बि वियसि, पोइ उन्हनि तां वरी माफ़ी वठंदो आहियो, तौबा कंदो आहियो, इस्तिग़फ़ार कंदो आहियो, त बि माफ़ कंदो वेंदोमांसि। न कयई न पोइ हिसाब आहे, विस सां ईंदा वियसि ऐं जे तौबा कंदो वियो त कुफ़ुर बि तौबा सां माफ़ थो थिए, कुफ़ुर बि तौबा सां माफ़ थो थिए। ही त ख़्यालात आहिनि, वॾा वॾा ॿियो तौबा सां माफ़ था थियनि। ही त विस आहिनि जेके इंसान जे दिलि में आया ऐं निकिरी विया, दिमाग़ में हिकिड़े कन खां आया ॿिए कन खां निकिरी विया। इन्हनि जी बि जेकॾहिं माफ़ी वठंदो आहियो त बि अल्लाह तबारक व तआला हुनखे माफ़ करे छॾींदो। हाणे हिकिड़ी रिवायत जे अंदरि ईंदो आहे, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो, जंहिं बि कचहरीअ में, महफ़िल में, मजलिस में किथे वेहो, पोइ जिथे वेहबो आहे कचहरीअ में, त हुन में चङियूं ॻाल्हियूं बि बुरियूं ॻाल्हियूं बि निकिरी वेंदियूं आहिनि, खुलंदियूं आहिनि। हर हिक जे ज़ुबान तां पंहिंजी पंहिंजी ॻाल्हि निकिरंदी आहे, कॾहिं इताअत जी, कॾहिं नाफ़रमानी जी बि, कॾहिं नाजाइज़ी, कॾहिं गुनाह बि, कॾहिं गिला ग़ीबत बि ॻाल्हियूं थी वेंदियूं आहिनि। पोइ हुन जॾहिं तव्हां इहा महफ़िल मजलिस पंहिंजी बर्ख़ास्त कयो, माना पूरी कयो थो, त पोइ चवंदा कयो त सुभान रब्बिक रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफ़ून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। ईअं चई करे उथंदा कयो। पोइ इन महफ़िल में जेके तव्हां खां कमियूं कोताहियूं थियूं, मां रब माफ़ करे छॾींदुसि, ॼण तव्हां कयूं ई कोन। एॾो रब करीम आहे, एॾो रब करीम आहे। पोइ अल्लाह तबारक व तआला जेका साराह कई हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी बि ऐं उन दौर जे मोमिननि जी बि, लफ़्ज़ मोमिननि जो चई करे क़यामत ताईं ईंदड़ मुस्लमाननि खे इन्हनि में दायरो वॾो रब जे रहमत जो वसीउ आहे, कुशादो रखियो वियो। जेको बि अहिड़ो अक़ीदो रखंदो सभिनी खे मोमिननि में आणींदुसि। पोइ ज़रा हिन आयत जे लफ़्ज़नि खे थोरो अञा वज़ाहत सां जेकॾहिं चइजे त हीअं थींदो, अल्लाह तबारक व तआला ने तारीफ़ कई आहे पंहिंजे पैगम्बर जी बि ऐं उन दौर जे मोमिननि यानी सहाबा किराम जी बि। फरमायूं त इहे सभु जो सभु मोमिन ऐं मुंहिंजो नबी सभु जो सभु गॾे करे चवनि था आमन बिल्लाह, अल्लाह खे मञियोसीं। अल्लाह ताला खे कीअं मञिबो आहे? दुनिया जो ख़ालिक ऐं मालिक आहे, अकेले सिर बादशाह आहे। हिन दुनिया खे ठाहिण में बि अकेलो आहे, हिन दुनिया खे क़यामत ताईं हलाइण में बि अकेलो आहे, हिन दुनिया खे ख़तमु करण में बि अकेलो आहे। वहदहू ला शरीक आहे। पंहिंजे ज़ात में बि पंहिंजे सिफ़ात में कोई हुन सां शरीक न आहे। इहो चइबो आहे आमन बिल्लाह। हाणे ॿियो लफ़्ज़ व मलाइकती, मलाइकनि ते बि ईमान अथसि। कीअं ईमान अथसि? मलाइका अल्लाह ताला जी मख़लूक आहिनि ऐं मलाइका नूर जी पैदाइश आहिनि। मलाइकनि में नर मादियूं कोन थींदा आहिनि जीअं इंसाननि में, जानवरनि में आहिनि, जो उहे खणी शादियूं थियनि, निकाह थियनि, लॻ कनि, पोइ खणी औलाद थिए उन्हनि जो। उन्हनि में नर मादियूं कोन थींदा आहिनि, नर मादीअ खां पाक आहिनि। ऐं वरी उहे खाईंदा पीअंदा कोन्हनि असां वांगुरु जो खणी हुननि खे पेशाब पाखानो थिए, पलीत थियनि, पोइ पाकाई जी ज़रूरत पए। जॾहिं नर मादियूं कोन्हनि, जॾहिं खाइनि पीअनि कोन, त सदाईं पाक, सदाईं पाक, सदाईं अहिड़े शाहवानी ख़्यालात खां पाक, सदाईं पाक। हाणे जेके पाक थिया त ख़ुदा जी इबादत बि ओड़ी तक़दुस सां कंदा हूंदा ऐं ख़ुदा जे हुक्मनि जे मातहत ज़िंदगी गुज़ारनि पिया। इहे मलाइका इंसाननि जे ड्यूटीअ में लॻल आहिनि।
अल्लाह ताला जे तरफ़ खां हिन ते ड्यूटियूं लॻल आहिनि। हिकिड़ा सुबुह जो ईंदा आहिनि, इंसान जा अमल ॾिसंदा आहिनि, लिखंदा आहिनि, ॿिया वरी शाम जो। हिकिड़ो इंसान जे साॼे पासे, ॿियो खाॿे पासे, जंहिंखे किरामन कातिबिन चयो वियो। ऐं वरी हिकिड़ा क़बर में ईंदा, जंहिंखे अल्लाह तबारक व ताला क़ुर पाक जे अंदरि उन्हनि जो बयानु फरमायो आहे त मुनकिर नकीर, त इहे मुनकिर नकीर बि उते सवाल कंदा। क़बर में बि हिकिड़ा हूंदा, दुनिया में बि हिकिड़ा आहिनि, सुम्हण महिल हिकिड़ा आहिनि, जागण महिल हिकिड़ा आहिनि, सुबुह जो हिकिड़ा आहिनि, राति जो ॿिया आहिनि, बरसाति ते हिकिड़ा आहिनि, सर्दीअ ते हिकिड़ा आहिनि, गर्मीअ ते हिकिड़ा आहिनि, मौत साह कढण में हिकिड़ा आहिनि, ऐं हादिसात ऐं नुक़साननि खां बचाइण वारा हिकिड़ा आहिनि। अल्लाह ताला जे हुक्म सां इहे सभु मलाइक असांजे ड्यूटियुनि ते लॻल आहिनि। ख़ुदा जी सची मख़लूक आहिनि, न कि उन्हनि माण्हुनि वांगुरु जीअं पुराणे ज़माने में हिकिड़ो अक़ीदो रखंदड़ माण्हू हुया, जेके चवंदा त मलाइक अल्लाह ताला जी न्याणियूं आहिनि। ख़ुदा लम यलिद व लम यूलद ज़ात आहे, न कि मां ॼायो आहे, न हुन मां केरु ॼमियो आहे, अल्लाह समद ज़ात आहे। पोइ हिननि वरी चयो त मलाइक अल्लाह जूं न्याणियूं आहिनि। ईमान मलाइकनि जे बारे में ही हुजणु घुरिजे त मलाइक खाइण पीअण खां पाक आहिनि, अल्लाह ताला जी मख़लूक आहिनि, अल्लाह ताला जे हुक्म सां दुनिया जे मथां मुनसलिक थियल आहिनि। व कुतुबी, अल्लाह ताला जा किताब बि सचा, वॾा वॾा किताब 4, तौरात, ज़बूर, इंजील, क़ुरान, 4 वॾा किताब। इन्हनि खां पहिरियां या उन्हनि जे विच में बि नंढा नंढा किताब सहीफ़ा आसमान खां नाज़िल थिया आहिनि। पोइ जेके बि आहिनि सभु सचा, पर क़ुर पाक जे नाज़िल थियण खां पोइ अमल सिर्फ़ु क़ुर पाक ते कबो, कंहिं बि ॿिए किताब ते अमल न कबो। मञिबो त सचो आहे, पर कबो ईअं जीअं क़ुर पाक चवंदो, छो त उन्हनि समूरनि किताबनि वारा अहकाम क़ुर पाक पंहिंजे अंदरि बयानु करे छॾिया आहिनि। हाणे ॼण त उन्हनि किताबनि जी ज़रूरत न रही, पर किताब सभु सचा। वरी फरमायो वियो व रसूली, रसूल बि अल्लाह ताला जे ज़ात जा सचा। यहूदीन ऐं नसराननि वांगुरु न, जीअं यहूदीन चयो त ईसा अलैहिस्सलाम अल्लाह ताला जो पैगंबर कोन्हे, ईसाइनि चयो त मूसा अलैहिस्सलाम अल्लाह ताला जो पैगंबर कोन्हे, या हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अल्लाह जो पैगंबर न मञियो। हिकिड़नि चयो त ईसा अलैहिस्सलाम अल्लाह ताला जो पुटु आहे, नऊज़ बिल्लाह। ॿियनि चयो त न, मरियम जेका आहे उहा अल्लाह ताला जे नऊज़ बिल्लाह घर वारी आहे, ईसा अलैहिस्सलाम पुटु आहे। अहिड़े अक़ीदे खां जेको पाक हुजे, अल्लाह जी फरमायो व रुसूली, मुंहिंजे रसूलनि ते बि पको अक़ीदो अथनि, ला नुफ़र्रिक़ु बैन अहदिन मिनहुम, कंहिं बि हिकिड़े रसूल खे रिसालत मां कढनि नथा, जो हिन जो इनकार कनि, कंहिंजो बि इनकार नथा कनि, सभिनी खे मञनि था। इहो आहे ईमान। हाणे हिन आयत जे पढ़ण खां पोइ सम्झ में आयो त ईमान जे लाइ 4 शयूं शर्त आहिनि, जंहिंखे चइबो बाबा हे मोमिन आहे। कहिड़ा मोमिन आहिनि, कंहिंखे मोमिन चइबो? क़ुर पाक सम्झायो, जंहिं माण्हूअ में 4 शयूं लभनि उनखे मोमिन चइबो। पहिरें नंबर ते जंहिंजो ईमान अल्लाह जे ज़ात ते हुजे, पोइ ईअं जीअं बयानु थियो। ॿिए नंबर ते जंहिंजो ईमान मलाइकनि ते हुजे, ईअं जीअं बयानु थियो। ऐं 3 नंबर ते आसमानी किताबनि ते ईमान हुजेसि, ईअं जीअं बयानु थियो। ऐं 4 नंबर ते अल्लाह जे रसूलनि ते ईमान हुजेसि, ईअं जीअं बयानु थियो। 4 शयूं जंहिंजे अक़ीदे में पकियूं पुख़्तियूं, उनखे मोमिन चइबो। अल्लाह से फरमायो आहे मोमिन। हालांकि ईमान मुफ़सल, ईमान मुजमल में कुझु वज़ाहत कई वई आहे। आमनतु बिल्लाहि व मलाइकती व कुतुबी व रुसुली वल यौमिल आखिर, क़यामत जे ॾींहं ते बि हुजे त क़यामत ईंदी, इहा बि ईमान जो जुज़ आहे। पर हिन क़ुर पाक जा आहे त मसइलो ई मुख़्तसिर करे छॾियो। 4 ॻाल्हियूं जंहिंजे अंदर में हूंदियूं, बसि हुनखे मोमिन चइबो। सवलो कमु आहे। वल क़द्र ख़ैरिही व शर्रिही, हालांकि ईमान मुफ़स्सल में इहो बि चयो वियो त भली ऐं बुरी तक़दीर बि अल्लाह ताला जी तरफ़ खां आहे। क़यामत जो ॾींहुं बि अल्लाह ताला ज़रूरु आणींदो, हुन ते बि ईमान आहे। मौत खां पोइ ॿीहर उथंदासीं, हिसाब किताब थींदो, उहे बि आहिनि। ही सभु 4 शयूं बि, पर हिन आयत में अल्लाह ताला मुख़्तसर करे बयानु करे छॾियो। इन जो मतिलबु ही न आहे त सिर्फ़ु ही 4 ॿियूं न आहिनि, ॿियनि जे न हुजण जी ॻाल्हि हिन आयत न कई आहे। हिते सिर्फ़ु 4 शयूं बयानु कयूं वियूं त इहे 4 मेन आहिनि, जंहिंमें हुजे उहो मोमिन आहे। हाणे अल्लाह तबारक व ताला पोइ जिन साहिबनि सगोरनि न, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन वटि चयो त साईं विस विसा त अचनि था, हिसाब थींदो त पोइ त मरी वियासीं, हड़ वई। अल्लाह ताला पहिरियां हुननि जी तारीफ़ कई। ॾिसो त कीअं था चवनि, समेना वाताना, कीअं था चवनि समेना वाताना। साईं ॿुधोसीं, न सम्झूं, न ॻाल्हि डूल में लॻा न दिमाग़ में, चयूं बसि समेना वाताना। साईं सम्झो, ॿुधोसीं, मञोसीं, बसि। अल्लाह ताला पहिरियां हुननि जी तारीफ़ कई। पोइ हाणे ईंदड़ आयतुनि में वरी हयाती रही त सुभाणे बयानु थींदो इंशाअल्लाह। ईंदड़ आयतुनि में अल्लाह ताला इन ॻाल्हि जी वज़ाहत करे छॾी आहे त असां कंहिंजे बि मथां एतिरो बोझ न रखियो आहे जो हुन में साहु न हुजे, असां वधीक रखूंसि। कंहिंखां बि एतिरो सख़्तीअ सां हिसाब न कंदासीं जो अकुल ॾियूंसि हिकिड़ो पाउ, हिसाब वठूंसि किले जहिड़ो।
ईअं कोन कंदासीं। जेतिरो अकुल जहिड़ी हैसियत ओहिड़ो हिसाब वठंदासीं। ईंदड़ आयतुनि में वरी उहो बयानु थींदो। अलाह तबारक व तआला तव्हां असांखे ॿुधण खां पोइ अमल जी तौफ़ीक़ नसीब फरमाए, आख़िरत जे लाइ निजात जो ज़रियो बनाए। आख़िर दावाना अल्हम्दुलिल्लाह।